संगवारी हो, गीत अउ संगीत ल यहीं विराम देथन, आप मन ले चलथन प्रहसन की ओर। आप मन ल हम पहला प्रहसन और पहला ड्रामा आप मन ल दिखाथन। हेलो, डाकू मंगल सिंह। हेलो। ओए, ये कहाँ रे? ये रेलगाड़ी के मुड़ी हे। रोगहा खेत खार म नइ भागते। ये ले दादा। हेलो जी, हेलो। हाँ, श्रीमान जी। हेलो। गेंदूराम मिरावी की तरफ से 20 रुपये का राशि सम्मान मिले। हमर नाचा परिवार कोति से भाई साहब का बहुत बहुत धन्यवाद। Hello, hello, hello. कहाँ ही है यार, कल से भी रखे, हम तो शुरू से कहा था। यही है, एक ठन है। चलो, चलो। हेलो। ला भैया, कर ले सुन ला। लाने यार। ये सोच मारे बत्ती रहा था। ये ले। ये चुपचाप खड़े रह, बता दे। जी, जी, जी। अजी सरस्वती ने स्वर दिए। हाय। बोलो, सोच भाई खड़े रहते हो ना, ते चुपचाप खड़े रह। दे भैया, खड़े हो गया। अजी सरस्वती ने स्वर दिए कि गुरु ने दिए ज्ञान। वाह भैया, वाह भैया, का कथे दाई हो, गुरु ने दिए पिसान। पिसान। वाह रे पिसान वाला, मैं का कह रहा था, पिसान। चीला रोटी लौटन नहीं पैसता वही। अरे मैं का कहतो लखिया लगा के सुन मोर भैया। जी, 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 जी। अरे माता पिता ने जन्म जन्म दिए। भैया रूप दिए। अरे लाली दे लाली लसे। अरे लाली दे लाली रसे, अउ धरी लाल लंगोर। अरे छिकैया, ले, मैं सुंदर भगवान के भजन करत हों, मोर ये दो। एला सिंह कुछ रे बेईमान। अरे जगह जगह पानी पिए। जगह जगह पानी पिए। पोगरी एक ही झन पियत हे। अरे मैं काय कहतो लखा लगा के सुन मोर भैया। हाँ भैया। अरे बज्र देहे दानव दलने। जय जय कबीर। हे भैया रुपेश। ये रुपेश, रुपेश, ले, देखत हो मोर दाई ददा हो, अभी तो मोर संग में बने हंसी मजाक इतरावत अइसे, आए के बाद में अइसे नाक ल गड़रात हे, जानो मानो 6 महीने के उसिंदा जइसे। लेकिन ये तो सुते ल भुला हे, एला जगाना जरूरी हे। ये रुपेश, रुपेश। हे, एकच कनी उसनिंदा के मारे सुतन पाए, कते डार ले बन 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 करत भुसड़ी आथे। रटाक ले चाबिस दादा, कलबला गे रा बेटा, तोला अमरा भर पारों, इतना मार मारों, तोर परान छूटे त मत छूटे रे। कहाँ गे रे भुसड़ी? वाह रे भुसड़ी वाला, अतक बड़ आदमी नइ दिखत हे का? ओहो, वाह। तोर जोरदार यार। हाँ? तुकाराम भैया। मोर हो जोरदार। तोर जोरदार भैया। रुपेश, ओए। तो तोर का हो गे मोर भाई? बेकार हो गे तुकाराम। कइसे नहीं के रुपेश? ये गाँव वाला भैया कहाँ गे रहिसे? अरे बरही सांकरा गे रहिस मोर भाई। मोर घर में भैया। हाँ। जन्माष्टमी के जन्माष्टमी हे। हाँ। छट्ठी के छट्ठी हे। हाँ। कार्यक्रम दुहू अइसे कि नेवता दे बर गे रहिसे। गे रहिस मोर भाई। ये नेवता पाए तुकाराम। हाँ। अउ नेवता पा के ते कहाँ गे गा? अरे मैं कहेंव, चल मोर छोटे भाई रुपेश ला बता देथों, अइसे कहिके तुम्हर घर सेमर कोना में गेंव मोर भाई। ते हमर घर गे। हाँ। लगातार उसनिंदा चलत हे। चलत हे मोर भाई। उसनिंदा के मारे। हाँ। अंधियारी खोली सुते रहे। वाजिब बात हे रुपेश, तैं अंधियारी खोली में सोए रहे मोर भाई। अब ते चिल्लाए तहन तोर आरो ल पाएंव तुकाराम। हाँ। लकर धकर उठथों कहिके उठे। कपड़ा पहिरथों कहिके पहिरे। बेकार हो गे तुकाराम। कइसे नहीं के बेकार हो गे मोर भाई? बताए बर शरम लागथे ना यार। अरे बताबे तब तो जानहूँ मोर भाई। का दुख ला बताओं संगवारी? हाँ। मोर कपड़ा ल छोड़ के डोकरी दाई के सलवार ला। सलवार ला पहिन ले रहे हो। ले, ये अपन कपड़ा छोड़ के डोकरी दाई के सलवार ला पहिन का हे बेईमाना। अरे तहूँ नी बताते वो। वाह। बेकार हो गे तुकाराम। बेकार हो गे का? ए रुपेश। हाँ भैया। सुनत हस मोर भाई? हाँ भैया। आज ये लाख चौरासी ले भटक के आज ये मानुष तन ला पा हन रुपेश। मानुष तन ला पा हन तुकाराम। अब आज ये गांव में आ हन मोर भाई। हाँ भैया। आज ये दाई ददा के दर्शन ला पात हन मोर भाई। दर्शन ला पा हन भैया। रुपेश। ओए। धन्य हे हमर भाग ले रुपेश। हमर धन्य हे जिंदगी ला भैया। रुपेश। हाँ। हवय तीर। वाह भैया। हाँ मोर भाई, अरे मोरे गांव में हावे, हावे चारों धाम। चारों धाम हे भाई हो। अरे मोरे गांव में चारों धाम। हावे, हावे। मोरे गांव में हावे, हावे चारों धाम। हाँ रुपेश। ये गांव के महिमा के बारे में बताए भैया। हाँ मोर भाई। मोर हृदय खुशी से खिल उठिस। मैं वही बात बतात हँव रुपेश। अच्छा भैया। सुनत हस मोर भाई? हाँ भैया। अरे मोरे गांव में हावे, हावे चारों धाम। चारों धाम हे भाई हो। अरे मोरे गांव में चारों। चल संगवारी हो, आज मैं इतना पढ़े लिखे हूँ, अतका पढ़े लिखे हूँ, लेकिन आज ओतका पढ़े लिखे के बाद आज मैं बेरोजगार पड़े हूँ, बेरोजगार। लेकिन चलो, इही गांव में एक झन मोर भाई रथे, जेकर साथ में संगे पढ़े हों, संगे लिखे हों, एक ठन थाली में खाना खाहों, लेकिन आज ओ भाई का काम बूता करत हे, का नहीं करत हे। चलो भैया, पता लगा के आ जाता हूँ। ए रुपेश, ये रुपेश। अरे जा रे, मोला नाचा देखे ल जाना जरूरी हे। छट्ठी होथे कथे रे भैया, ते गांव नाचा देखे ल जाना जरूरी हे, मगर घर में पड़वा ल बांधन नहीं पाओ। पड़वा बोरोल बोरोल नरियाथे, पहले पड़वा ल बांध दे ले ले, तेकर बाद में जहूं भैया नाचा देखे ला। नहीं काकरो खरही ल चर दी, नहीं काकरो धान ला चर दी। पड़वा ल बांध के, अरे या गोरू यार, मैं पड़वा ल बांध के आथों। कहाँ गए रे पड़वा? वाह रे पड़वा वाला, अतक बड़ा आदमी नहीं दिखत हे का? ये पड़वा हे कथों, ये तो पड़रू। ए! कति बेर के आँख खुश रहेगा। वाह! साहेब बंदगी। ये तोर का साहेब हे? सकल बंदगी। भैया तुकाराम। हाँ मोर भाई। बहुत दिन बाद में ख्याल करके हमारे घर में आए भैया। हाँ रुपेश। कहाँ आथस जाथस, कोई सोर संदेश नहीं मिले भैया। रुपेश। हाँ भैया। तैं तो जानत हस मोर भाई। हाँ भैया। संगे पढ़े हन, संगे लिखे हन। हाँ जी। एक ठन थाली में खाना खा हन। वो सही बात हे। लेकिन आज का करबे संगवारी? हाँ। आज ओतका पढ़े लिखे के बाद, हाँ, मैं बेरोजगार पड़े हूँ संगवारी। बेरोजगार पड़े हस? हाँ। अतका पढ़े लिखे के बाद में का काम करथस? अरे मैं किसानी काम करथों मोर भाई। कैसे, कैसे, कैसे? किसानी काम करथों रुपेश। ते किसानी काम करथस? हाँ मोर भाई। अरे जर गे तोर जिंदगी। किसानी काम करथों यार। अरे पानी बादर नहीं गिरत हे, दिनों दिन अंकाल परत जात हे। अब पानी बादर गिरत भी हे तो आय बाय फसल में लकवा बीमारी लग जात हे। अरे मरबे भूख, काला खाबे। किसानी काम करथों यार। अच्छा, अउ तैं का काम करथस? मोर काम ला सुनबे त अकबका जाबे। अरे बता तो भला। अरे मैं वो काम करथों दोस्त। अच्छा। ते मैं वो काम करथों दोस्त। काम धाम में ठिकाना नहीं हे। साफ साफ बता का काम करथस? नांदगांव के मोटर स्टैंड। अच्छा। दुरुग भिलाई, रायपुर के मोटर स्टैंड। अच्छा, मैं समझ गया रुपेश। हाँ। तैं कुली कबाड़ी करत होबे। मैं कुली कबाड़ी करे के लायक दिखथों? कुली कबाड़ी कर। हाँ, मोटर स्टैंड में जाथों अउ सब यात्री मन के संदूक बोझा ल बस के केबिन में लेके जोड़थों। हे? वइसन नो हे। मैं नहीं समझों भाई। ते नहीं समझे? हाँ। 1 रुपया के पत्ती लेके धर रथों, दाढ़ी बनाए के ब्लेड। माने दाढ़ी बनाए वाला। दाढ़ी बनाए के ब्लेड। अच्छा। नानचुन टोरथों, मुंह में धर रथों। ये मरबे त बाँचबे। हिसाब से जमाथों ना। अच्छा। ओकर बाद में चले मोटर स्टैंड। हाँ। अच्छा, कोई मालदार आदमी मिले। अच्छा। जेकर जेब में नत्थी के नत्थी, बंडल के बंडल पैसा। अच्छा। पैसा वाला आदमी देखथों। हाँ। नमस्कार साहब बोले। हाँ। मुंह से निकाले पत्ती। अच्छा। ओकर खीसा ल अब मोला समझ आगे संगवारी हो, ये अब पाकिट मार काम करथे। ए, हाँ। हम वो काम करते हैं दोस्त, तेरे को खवाऊंगा बड़े बड़े गोश्त। ओ तिही खा, मोला नहीं लागे। तुंहर मन में नहीं चले। अब मारहूं नहीं सोझा जो बता देथों। हमर में चलथे। चलथे का? हमर, अरे, में चलथे। आदिवासी मन में चलथे। वाह। अरे, ते कै दिन ले चोरी करबे? ए! ए! रोज के वाला। जे दिन पुलिस वाला के हाथ लगबे ना, हाँ। वो दिन तो समझ आ जाही बाबू। तोला मालूम नहीं है? कैसे? पुलिस वाला मोर आपसी आदमी है। हाँ। पुलिस वाला काकरो आपसी आदमी नहीं हो सके बाबू। हाँ। कोई अधर्म के पीछे साथ नहीं दे। ए! धर्मी चोला, धर्म के पुजारी। अच्छा। मोला धर्म के रास्ता मत बता यार। काबर? अरे धर्म के रास्ता में रेंग के देख डरे हन यार। कैसे? अरे धर्म के रास्ता में चलथे तेकर का हाल होथे? का हाल होथे? वो कतको पढ़े लिखे रहय, कतको बड़े घर के आदमी रहय। अच्छा। एक दिन वो चिरहा गोंदरा कपड़ा ला अपन तन मा पहिनथे। अच्छा। खातू बोरा ओकर झोला ल धरथे खांद में। हाँ। हाथ में धरथे जरबन के कटोरा। अच्छा। उकर दुवारी, उकर अंगना, उकर घर में जाथे अउ का कथे तुकाराम? का कथे मोर भाई? है कोई धर्मी दयालु मेरे माँ बाप, रुपए 2 रुपए देने वाले धर्मी बंधु, एक एक पैसा दे दे दाई। वाह रे एक्शन बतइया, ये एक्शन बताय ला हे। गली गली भीख मांगथे। मोर सही मन। तोर सरी मन। तोर सही मन। हमर सरी मन। हाँ। अरे हमर सरी मन। हाँ। ठसनदार रहते हैं दोस्त। ये तोर धर्म के रास्ता मोला मत बता। जे दिन मौका लगही, वो दिन बता दूं मोर धर्म का चीज। ऐसे? हाँ। अरे जे दिन समय लगही, वो दिन महूं बता दूं कि मोर धर्म का चीज हे। हाँ। हो जाए धर्म धर्म के लड़ाई। हो जाए। कैसे हो गए रे? बासी नहीं खाए। बासी नहीं खाए। ए, रुपेश। ओए। एक ठन बात हे मोर भाई। का बात हे? चल दाऊ जी घर डहन जाबो। का बात? अरे मैं एप्लीकेशन दे हूँ। का के बारे में? अरे नौकरी के बारे में मोर भाई। ओकर नाम ले लेथस मोर जीव बिच्छाथे यार। काबर रुपेश? नौकरी लगे बर कतिक कोशिश करे मैं हा। हाँ, हाँ। हैं? कतिक पढ़े हों तेला जानत हस? जानत हूँ मोर भाई। पांच बार नौकरी काढ़े रहिस। हाँ। मगर नौकरी नहीं लगिस। काबर रुपेश? नौकरी लगे बर दो चीज के जरूरत पड़थे आज के जमाना में। रुपेश? हाँ। ऐसे कौन सी चीज के मोर भाई? पहली बात होना नोट, नोट। दूसरा होना सोर्स, तब जाके नौकरी लगथे। हाँ मोर भाई। ये तो झोलटू राम के झोलटू राम। हाँ। तोर लाग जात बात अलग हे। तो ठीक है, चल दाऊ जी घर जाबो। ऐसे? चल, चल, आज चल, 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 चल। ये दागन में हाथ मारत हूँ। चिल्ला भैया। ए, दाऊ जी हस का जी? अरे कोन हे जी? अरे मैं हरों दाऊ जी। नमस्कार। नमस्कार दाऊ जी, नमस्कार, नमस्कार। राम राम। राम राम। ए तुकाराम, ए तोर सना हे, कोन हे, एला मैं नइ चिन्हेंव। मोला कहे दाऊ जी, मैं उहाँ रथों दाऊ जी। कहाँ रथस जी? जहाँ एको झन आदमी नहीं रहय जी। कहाँ रथस जी? मोंघा म खुसरे रथों जी। एक काम कर, ते चोरिया झाड़ दे। हेलो। कतेक मिठाथे ते खा जान। ए तुकाराम। हाँ दाऊ जी। बात का हे, बहुत दिन आना होइस। दाऊ जी। हाँ। खेती किसानी के काम में भुलाए रहे हूँ। अच्छा। खेती किसानी के काम पूर्ण होइस हे। मैं कथों, चलो दाऊ जी कर एप्लीकेशन दे हूँ, अभी तक पता नहीं चले हे, ऐसे पता लगा रहा दाऊ जी। त एप्लीकेशन के बारे में ना? हाँ दाऊ जी। वैसे मैं लिख पढ़ के कलेक्टर ऑफिस तक के पहुंचा दे। अउ सुने मा हे, 2-3 दिन में तोर नौकरी का ऑर्डर अवइया। बहुत बहुत धन्यवाद दाऊ जी, धन्यवाद। ये उंघर्रा। का यार? सुने हस? का कथे दाऊ जी? दाऊ जी के कहना है। हाँ। 2-3 दिन में। हाँ। तोर नौकरी का ऑर्डर आने वाला है। यानी तोर नौकरी पक्की। पक्की। एक काम करबे संगवारी। कैसे? तोला मिल गे नौकरी। हाँ। हर महीना तोला का मिलही? अरे तनखा, तनखा यानी पैसा। एक काम करबे। कैसे? ड्यूटी ते करबे। हाँ। सबो पैसा मिलही तेला मोला देबे। अउ नहीं दूँ तब रे? भगवान कसम नहीं देबे नी, तोला नदी नरवा में अमरा भर पारों। कैसे करबे रे? तोर जेब ला। पर बात हे, हाँ। तुमन बहुत दिन में हमर घर आहो, तो चाय पी के जहू, लेकिन हमर यहाँ के बाई हा का तरिया गे हे, का कोई पड़ोसी घर बैठे ल गे हे, एला बला के लाते अउ चाय पी के चल। कोनो मलकइन दाई घर में नहीं है। बुलाए ला। हे रुपेश। ओए। मलकइन दाई ल बला के लाना है। हाँ। अउ चाय पी के जाना है मोर भाई। ऐसे? हाँ। चलेगा। चलेगा ना? चाय चलेगा। तो ऐसे कर। हाँ। तो ये गली ला देख। हाँ। मैं ये गली ला देखत हूँ। हाँ। अउ जल्दी बला के ला। मैं अभी बला के लानत हूँ भैया। अरे कहाँ गे हस ते? आबे ओ। चलो जमुना नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर। चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो जमुना नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो जमुना नहाए बर। आए, रण के बाजा बंद करो, मेरे को नहीं सुहाता। अब आई। ए करा आ। एती आ। कस वो? हाँ। ते गांव पहली बार आहस का वो? ते मोला पूछे भाई। हाँ। मैं तो ये गांव ला देखे नहीं रहेंव गा। तिही पाय से तोला मालूम नहीं हे सियान। हाँ। ये गांव भारी धार्मिक लाइन के आदमी हे। हव गा। भारी सत्संगी आदमी हे। वही भाई। रामायण पढ़इया ज्ञानी आदमी हे। हाँ। त ये गांव म गे हस। हव गा। त ते आज शादी ना हस। नाक नहीं आए घूर घूर ही गतर के आ। पूरे का शादी ना आए वो। ये चटकार के निकालो तुंहर गांव ले। अब का कथे जानथो वो दाई हो। चलो गंगा नहा। तेरे गंगा नहवइया वाली, पहली तरिया नहा ले ले। घूर घूर ही गतर के। आ शादी ना जाना, छट्ठी भात, ये खबड़ी गतर के होई, छट्ठी भात खा। आ शादी गतर के हा। ले देखा वो दाई हो, हैं? ये हा कहीं ला जाने ना समझे दाई, अउ मोला जावो तरिया नहा का कथे, येकर खटिया हाँ, खटिया रेंगाबे त रेंगा दे, भुइयां में सुत जबो। ओई, भुइयां में सुतबे, त गोटी ह नी गड़ही गा। पेरा जठा नी सकबो का? पेरा में सुतबे रे चंडाल। हाँ। त पेरा ह नी कचपचाही गा। मोला कचपचाही, तोला कचपचाही का वो? मोला कचपचाही रे भाई। रंग रंग के गोठियाथस। हाँ, घुरघुरी। घुरघुरी कथस। हाँ। हैं? हाँ? तोरे असन मन तो धारे धार बहुत। हाँ, ये सब बिकट पानी गिरिस। नदिया में पूरा रिस, धारे धार बोहात रहेन। कौहा को ओकर जर ल धर के निकल गे। बात करता है। हे राम, हे भगवान। तन तो वो कौहा के जड़ ह नी टूटिस। हाँ। वो कौहा के जड़ ह टूटे रहतिस। हाँ। ओही मेर तोर जीव ह छूटे। हाँ। ये कहीं सीखे पढ़े का वो सराप देथे मोला। अउ डुबक के निकल जाते। डुबक के निकल जाते न कहा? हाँ? हैं? हाँ? तोर बहू तेरे खंगे हे का? हाँ, हमर खंगे हे। अरे, का खंगे हे? हमर बाई खंगे हे। त हमर आदमी नहीं हे का? त मैं जानत हों का? अउ मैं जानत हों का कहिके बाते बात लेथस? हाँ? हैं? हाँ? बहू तेरे होबे का? हाँ, होबो, होबो, होबो। का भगवान दिही त नी होबो? दो जी। ले देखा वो बात करता है। मैं हा का बात ला गोठियात हों दाई? अउ ये काला काला गोठियात हे या, हैं? कस गा भाई? काय हो? ते कइसन नहइल कथस गा? हम डुबक डुबक के नहाथन तेला कथन वो। ये दाई। ओ माई। मैं वइसन नहवई ल नी कहंव मोर भाई। त कइसन नहवई ल कथस वो? सुनत हस गा? हाँ। ये हमर दाई दीदी मन ह गा। हाँ। गंगा गोदावरी तीरथ धाम जाथे मोर भाई। जाथे वो, जाथे, जाथे, जाथे। पइसा खर्चा करके आथे गा। आथे वो। हम तो गंगा गोदावरी तीरथ धाम जाए बर नी सकन मोर भाई। हाँ, नी सकन वो। त मैं ये सोचे हंव गा। हाँ। इही समाज रूपी गंगा में। हाँ। सुग्घर डुबकी ला लगा के। हाँ। एकरे मन के लहरा ला ले लेतेन गा। कतिक सुंदर के विचारधारा हे सियान दाई के गा। इही बात ला मोला घलाक बताए रहते, मैं बदरा बराबर काबर ओसाए रहतेंव वो। अई, त तोला पहिली ले बताना चाहिए भाई। ये सियान। हाँ। एक ठो बात बताओं तोला, रामायण के बात। अई, वह रामायण के बात के हे। हाँ। अई, मोला तो रामायण के बात ह सुने सुनल बात हे। कौन बता, बता, ये बता। बता भाई, बता गा, बता गा। आकर लाख चार चौरासी। हाँ। आकर लाख चार चौरासी, जाति जीव जल थल नभ वासी। येला कबे सियान, हाँ। का गीता के बात पूछ ले, का भागवत के बात पूछ ले, का रामायण के बात पूछ ले, हर जगह के बात ला जानथे सियान। अई, जानत होही तभे गोठियात हे ना भाई, जानत होबे ना गा, त? ए, का होगे? अरे मोला मामूली आदमी समझ। अरे यार, मैं तो जानथे कहात हंव यार। मामूली आदमी समझ। जानथे कहात हंव, एकर रूप में फेर बाढ़त हे। ओए! अई, काय गा? ते मोला अलवा जलवा आदमी समझथस। अई, तोला कइसे अलवा जलवा समझहूं भाई? ये गांव के मन हा, हाँ। मोला अतिक मानथे। मानत होही गा, काबर नी मानही? मानत होही भाई, हव गा। अतिक सम्मान करथे मोर। हव गा, तोर सम्मान घलो करत होही, काबर नी करही गा? समझे? हव गा। जब मैं घर ले निकल के गली में रेंगथों वो, हाँ। मोला देख के, हाँ। ये गांव के आदमी मन हा, हाँ। मोला देख के थूकत थूकत रेंगथे। हव, एकर बिकट मान सम्मान हे। मान सम्मान दाई। ओहो। येला देखो, तहन मार खा थूकत थूकत रेंगथे। हव, बिकट भारी सम्मान। मान सम्मान भाई, तो बिकट मान सम्मान हव गा। बिकट मान सम्मान हे, हव गा, हाबे गा। हर रखते बात करते हैं ना। हव गा, रखइया मन बात करथे भाई। अउ एला सुन। अइले सुना गा। बड़े भाग्य मानुष तन पावा। वाह, वाह। हव, एकर रागी एकदम जोरदार हे। बड़े भाग्य मानुष तन पावा। वाह, वाह। अउ साग नहीं हे तो चटनी सन खावा। वाह रे, रामायण के बात बतइया। ये बने बात। ये बने रामायण के बात बताथे कथों। त का कथे? साग नहीं हे त चटनी सन खावा। चुच्चुर लागिस। चुच्चुर लागिस का? ये ना रे। काय गा? अरे बड़ा भाग मानुष तन पावा। काम के डर में बन गे बाबा। चुक ल लुवत। अरे सुर दुर्लभ सत ग्रंथ न गावा कथे मोर भाई। जय हो गुरुदेव। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो। जाबो घलो सरके बहिनी। चलो गंगा नहाए बर। जाबो, जाबो, जाबो। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो। ए, ओए। बला डरे। अरे भैया, ते चाय पी, पी, मोला पीना हे, मैं जा। ए, बड़ा विचित्र आदमी हे यार। संग में बला लिस हे, अपन भगा गे ते चाय पी के आ। अइसे कथे, जान ना पहचान कोनो कर मेहमान, कोनो कर घर में चाहा पियत रही। हटा इकर चाहा पानी ला। अरे वह छट्ठी होथे तिकर घर जाके पी लेबो। हटा इकर चाहा पानी। आइए गीता के बाबू। का हो गीता के माँ? ये दिया तो। अरे का होगे? बाबू। हाँ। तुमन ह घर में कोन कोन आदमी ला बेसो कथो? ले तो वो, आय। आइए गीता के बाबू। का होगे? कास वो? हाँ। तुमन ह घर में कोन कोन आदमी ला भेजथो? ए, गीता के माँ, हाँ। तैं चाय पिया देस का वो? चाय पिया देस केहे? हाँ। मैं वोला केहेंव गीता के बाबू। हाँ, गीता के माँ। हमर घर बोरा के बोरा शक्कर ह माढ़े हे गा। हाँ। चाय पत्ती ह नइ हे। ओ सोझा दुकान में जाबे, मोर नाम ला लेबे, तोर नाम ला लिखवाबे, तो दुकान भाग। ऐसे अक्कल लगाना चाहिए। हम वइसने अक्कल लगाथन गीता के बाबू। बहुत अच्छा काम करे। गीता के बाबू। हाँ, गीता के माँ। मोला एक ठन बात के फिकर हे वो। गीता के माँ। हाँ। ते कइसे गोठियाथस? तैं मोर ले चिंता करथस? गीता के बाबू। हाँ, गीता के माँ। तुमन तो जानत हो। हाँ। चाहे हमन बेटी कहन, चाहे हमन बेटा कहन। हाँ। ये एक झन हमर गीता बेटी हाबे वो। मैं सोचत रहे हों, हाँ। तुमन हा कोनो डहर ले ओकर बर लमसेना लड़का खोज के लान दे। गीता के माँ, ते बहुत सुंदर बात ला सोचे हस। ये बात ला महूँ सोचे रहे हों। तहूँ मन सोचे रहे हो। लेकिन तोर तक ये बात ला नहीं पहुँचा रहे हो। गीता के माँ, हाँ। मैं जाथों कवर्धा। कवर्धा जात हो? हाँ, मैं काम से जात हों। हाँ। तैं गीता बेटी ला पूछ के राखे रबे। हाँ। मैं कवर्धा से हूँ, बात ला सोचबो। हाँ, बाबू। लेकिन ध्यान रहना चाहिए। हाँ। ले मैं जात हों। हाँ।